धोळे पे दुख पाऊं तू और मेरी ठाट चौबारे में। तू झूठ बोले है साधु। क्यों? क्योंकि अकेले भी ठाठ होए कदी चौबारे में। सबसे बढ़िया ठाठ तो अकेले में होए, दौड़ में तो दुखी होणा है। मेरी बात सुन ले। हाँ। हो तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में, तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। मैं धोळे पे, मैं धोळे पे, मैं धोळे पे दुख पाऊं तू, अरे। मेरी ठाट चौबारे में। तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में, तन्ने आणा हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। और चंद्रकिरण, कह दे। तेरी खातिर मैंने बहुत बड़े बड़े कष्ट, बड़े बड़े संकटों का सामना करया है। कौन से संकटों का? कौन कौन से संकट, बता दूं? हाँ। सुन ले। हाँ। राजपाट का मालिक था, देख राजपाट का मालिक था, कर मेरा किरकिरा लाण दिया। ओ तन्ने प्राणों से प्यारा समझूं, मन्ने तेरा के बिगाड़ दिया। मेरी मौज, मेरी मौज, मच्छरों ने मेरा सारा गाज उपाड़ दिया। अरे तेरे जबर उलाहणे ने मेरा सारा नखरा झाड़ दिया। अरे तेरे जबर उलाहणे ने मेरा सारा नखरा झाड़ दिया। मैं पड़्या तपूं सूं धोळे पे री, हो, पड़्या तपूं सूं धोळे पर तेरी घणी ठाट चौबारे में। अरे तू भी बेशक आजा, जले रही ना, आजा, जले रही ना मैं ना चौबारे में। ओ, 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 अबे, के बात है? के कहे मेरे चांद? और चंद्रकिरण, कह दे। अगर मैं ऊपर आने लायक होता तो शायद मुझे यहाँ दोहरा लगाने की आवश्यकता नहीं पड़ती। ऊपर तो तुझे आना पड़ेगा। मैं ऊपर कब का आ लेता, लेकिन तेरे महल के जो चारों तरफ पहरेदार पहरा दे रहे हैं, सबसे बड़ा खतरा मुझे इन पहरेदारों का है। पहरेदारों का है? किसी भी पहरेदार को अगर थोड़ा सा बेरा पाट गया तो मुझे जिंदा नहीं छोड़ने का। मेरी बात सुन ले। हाँ। ये जो मेरे पहरेदार हैं, ये थोड़ी देर के लिए सोते हैं और मैं पिछवाड़े से तुझे बुला लूंगी। समझ लिया मेरी बात को? अच्छा। हाँ। और तेरे महल के दरवाजे पर दो दो पहरेदार खड़े री, दो दो पहरेदार खड़े री, दो दो पहरेदार खड़े। तेरे महल के री, तेरे महल के दरवाजे पर दो दो पहरेदार खड़े। तू चुपके ते भीतर आ जा, वो मर जाणे सब बाहर खड़े। ए, मरवा ना मन्ने री, मरवा ना मन्ने चाहवे सैं वो, लेके ने हथियार खड़े। वो इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। वो इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। जो पड़गी खबर जरा सी तो री, ओ, जो पड़गी खबर जरा सी तो मन्ने देंगे काट चौबारे में। मरना तो वैसे भी है। ऐसे थोड़ी मरूंगा। मरेगा तो सही तू। मरूंगा थोड़े जुगाड़ से। और किसे जुगाड़ से? कि काश कि बनाने वाले ने मुझे एक आंसू बनाया होता। ओहो। कि काश कि बनाने वाले ने मुझे एक आंसू बनाया होता और बना करके आंसू तेरी पलकों को सजाया होता। कि टपक के गिरता तेरे गोरे गोरे गालों पर, कि टपक के गिरता तेरे गोरे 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 गालों पर, तेरी जान की कसम, मुझे मरने में और भी मजा आया होता। आजा खिला ले गुड़िया पटोले, आजा। अच्छा। हाँ। अरे पड़गी खबर जरा सी तो री, पड़गी खबर जरा सी तो मन्ने देंगे काट चौबारे में। अरे एक बार आजा रे, एक बार आजा रे, एक बार आजा, इनको बेरा। अरे कोई हसीना जब रूठ जाती है तो, है तो, है तो और भी हसीन हो जाती है। और स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक, दो, तीन हो जाती है। कहीं कहीं एक आदिवासी, कहीं एकड़वासी, कहीं एकड़वासी मिल लेंगे, तू आजा किसी बहाने से। इस काली रात अंधेरी में खुले भेद बाहर मेरे आणे ते। मन तन की हम, मन तन की हम, मन तन की बतला लेंगे कहीं जाके दूर ठिकाने से। मेरी है औरत की जात बात कुछ, हाय। समझ लिए समझाणे ते। मेरी है औरत की जात बात कुछ समझ लिए समझाणे ते। तू शहद की भरी कटोरी सै री, ओ, शहद की भरी कटोरी सै, तन्ने जाऊं चाट चौबारे मां। मैं भी कोन्या रे, मैं भी कोन्या रे, मैं भी कोन्या रहूं तेरे ते। और जदकरण कह दे। तेरे चेहरे से, ओ, तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। तुझसे मिलके भी, तुझसे मिलके भी प्यास नहीं बुझती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। और जनकरण। हाँ। तेरे प्यार में तेरे चंद्रमा से चेहरे की खटक आज तक मेरे दिल में बरकरार है। अच्छा, अपनी बात कह दे, मेरी बात सुन ले। और अगर मुझे तू ऊपर ही बुलाना चाहती है तो कोई बढ़िया सा जुगाड़ और बढ़िया सा रास्ता बता दे। ओ साधु, किस तरह से? एक बात तो बता। हाँ। अभी तो मैंने तुझे ऊपर भी नहीं बुलाया, फिर भी तेरे सांस चढ़ रहे हैं, क्यों? जोबन के जाम में से दो घूंट पिला दे। सांस भी चढ़ रहे हैं, पसीने भी आ रहे, क्या चक्कर है कोई? ये पसीना तो अभी ट्रेलर है, ट्रेलर। अच्छा। हाँ। ओहो। कि जोबन के जाम से दो घूंट पिला दे। जोबन के जाम से दो घूंट पिला दे, दिल बेचैन है मिलने को, इसकी प्यास बुझा दे। और चंद्रकिरण, या तो तू नीचे आजा, मेरे से मिल ले, नहीं अपने ऊपर आने का कोई रास्ता बता दे। ऊपर आने का रास्ता मैं ही बताऊंगी और फूफा तो नहीं, तेरी बुआ बतावेंगी सारी। और ये कैसे तेरे धोरे आऊं, मन्ने राह बताइए तू। और कैसे तेरे धोरे आऊं, मन्ने राह बताइए तू। अरे तड़फूं सूं, हाय तड़फूं सूं, हाय तड़फूं सूं, बेचैन मन्ने तू आके गले लगाइए तू। हाय मैं भी तेरा, वो तू भी मेरी, मैं भी तेरा दीवाना, मन्ने हंस के गले लगाइए तू। अच्छा। मैं भी तेरा दीवाना, मन्ने हंस के गले लगाइए तू। मन्ने पिछवाड़े रस्सी गेरी इब, उसके जरिए आइए तू। मन्ने पिछवाड़े रस्सी गेरी इब, उसके जरिए आइए तू। चंद्रकिरण। हाँ। तेरी जान की कसम, अगर तेरे पास और कोई बड़ी सजा हो तो वो सजा मैं सहने के लिए तैयार हूँ। क्यों, ऐसी क्या बात कह दी मैंने? लेकिन ऊपर वाले की कसम, मन्ने पिछवाड़े से बहुत डर लागे। आना तो पिछवाड़े से पड़ेगा। कद्दे भी ना आऊं, पिछवाड़े ते नहीं आऊंगा तू। अगर तन्ने पिछवाड़े से डर लगे तो मन्ने अगवाड़े से डर लगे, काम बन ही नहीं सके फिर तो। ये तो कोई बात ना रही। यही बात है बस। पिछवाड़े कोई जुगाड़ है? हाँ। जुगाड़ है। आगे से कोई जुगाड़ नहीं है, पीछे से ही जुगाड़। अरे राम बैसवा छंदे ना के। हरे राम बैसवा छंदे अनोखे, हरे राम बैसवा छंदे अनोखे, रहा से छाछ चौबारे में। सुरेश चंद ललिता दोनों गावे, रंग ठाट चौबारे में। सुरेश चंद ललिता दोनों गावे, रंग ठाट चौबारे में। और मैं धूड़े पर दुख, मैं धूड़े पर दुख पाऊं, तू मेरी ठाट चौबारे में। आना हो तो आजा देखूं तेरी बाट चौबारे में, तन्ने आना हो आजा देखूं तेरी बाट चौबारे में। बोले, मैं धूड़े पर दुख पाऊं, तू मेरी ठाट चौबारे में। ओ तन्ने आना हो तो आजा देखूं तेरी बाट चौबारे में। मैं धूड़े पे दुख पाऊं, तू मेरी ठाट चौबारे में।